पुराना बखत म एक शिकारी रहिस, जेहा जंगल म जानवर मन ला मार-मार के मजा लेवत रहिस। एक दिन वो शिकारी ह एक घोड़ा ला मार डारिस, फेर घोड़ा के आत्मा ह ओकरा श्राप दिहिस। मनखे अउ घोड़ा के आत्मा मिलके बनाइस सांवरा भंवरवा। तभेच ओ जिनिस ह आधा-आधा होगे। अब गांव के चार अरे बेटा लोग, तो बैठ जा अउ कान लगा के सुनव। ये किस्सा ह आजकल के नइये, जमाना भर पुराना हवय। ओ जमाना जब गांव मन छोटे-छोटे टोलवा म बसत रहिन, चारों कोती जंगल झाड़ी अउ जंगली जानवर मन राज करत रहिन। न बिजली, न सड़क, न लाइट। रतिहा होत के संग कुकुर भौंकथे, झींगुर गुनगुनाथे, अउ महतारी मन अपन लइका ला जल्दी-जल्दी भीतर बुलाय लेथें। गांव लोरमीपारा के गोठ हवय। ओती के बुजुर्ग मन कहिथें, "नदी पार के जंगल मन मत जाबे। ओ जंगल ह अभिशप्त हवय।" उहां एक जिनिस रहिथे, सांवरा भंवरवा। सांवरा भंवरवा आधा मनखे, आधा घोड़ा। ओकर आंख अंगरा कस चमकथे, दांत धारदार अउ आवाज अइसन हवे के आधा मनखे कस हाँसथे, आधा घोड़ा कस हिनहिनाथे। सुन लेव, तोर कलेजा कांप जाही। गांव के लइका-लइकी मन डर ले महतारी के गोदी मन चिपक जाथें, अउ जवान मन घलो अंधियार होत के संग घर दुवार मूंद लेथें। अब देखव, गांव के बीत जइसन जवान रामेश्वर ह सब गोठ ला झुठलावत रहिस। वो कहत रहिस, "ए सब बूढ़ा मन के गप्प हवय, डराय बर बनाय बात। कोनो भूत प्रेत नइये।" सबे मन ओकरा मना करिन, "रामेश्वर, उहां मत जा। जिनगी खतरा मा पड़ जाही।" फेर वो हंसत कहिस, "देखथो, आज रात खुद देख के आहूं।" रात बरसत रहिस, चुपचाप हवय। रामेश्वर अपन हाथ मा लालटेन धरिस अउ जंगल तरफ निकल परिस। शुरू मा सब चुप रहिस, हवा सरसराथे। फेर धीरे-धीरे टाप-टाप-टाप के आवाज कान मा गूंजे लगिस। रामेश्वर रुके, चारों कोती देखे, कउनो नइये। फेर आवाज ह अउ तेज होगे। ओकर कलेजा धक-धक करथे। अचानक झाड़ी हिलिस। ओकर भीतर ले दू ठन आग कस लाल आंख चमक उठिस। रामेश्वर के हाथ कांप गे। वो देखे त ओकर सामने खड़ा हवय आधा मनखे, आधा घोड़ा कस डरावना जिनिस। चेहरा मनखे के, फेर मुंह लंबा, दांत चमचमात, पांव घोड़े कस अउ हाथ मनखे कस लंबा। रामेश्वर कांपत पूछिस, "कौन हवस रे?" ओ जिनिस ह हाँसिस अउ हिनहिनाइस, "ही ही। हा हा। मोर इलाका मन आ गे हस। अब तोर लहू पी जावं।" आवाज सुनके रामेश्वर के रोंगटा खड़ा होगे। आधा मनखे के गोठ, आधा घोड़े के हिनहिनाहट। रामेश्वर के गला कस ताला लग गे। वो चिल्लाय बर घलो नइ पाइस। अगला भोर गांव वाले मन ओकर लाश नदी किनारे पइन। पूरा देह नोच-नोच के बर्बाद होगे रहिस अउ आंख उलट गे रहिस। गांव भर मन हड़कंप मच गे। रतिहा होत के संग टाप अउ कराह के आवाज गूंजे लगिस। महतारी मन अपन लइका ला भीतर कस ले बइठ जात रहिन। ओझा बैगा मन झाड़-फूंक करिन अउ कहिन, "सांवरा भंवरवा साधारण नइये। ये श्रापित आत्मा हवय। आधा मनखे अउ आधा घोड़ा। जब तक शांति नइ पाही, गांव डर मा डूबे रहिही।" कहनी बर सुनवव, ये जिनिस के जड़ अउ गहिराई अउ हवय। पुराना बखत मा एक शिकारी रहिस, जेहा जंगल मा जानवर मन ला मार-मार के मजा लेवत रहिस। एक दिन वो शिकारी ह एक घोड़ा ला मार डारिस, फेर घोड़ा के आत्मा ह ओकरा श्राप दिहिस। मनखे अउ घोड़ा के आत्मा मिलके बनाइस सांवरा भंवरवा। तभेच ओ जिनिस ह आधा-आधा होगे। अब गांव के चार बहादुर जवान हिम्मत देखाइन। ओझा बैगा मन पीपल के पत्ता अउ जंतर ताबीज बांध के दे दिहिन। रतिहा होत के संग चारों लालटेन धर के जंगल पहुंचे। आसमान मन बादर घेर लेगे, हवा गरज गे, धरती कांपे लगिस। झाड़ी ह फुटिस अउ बीच ले सांवरा भंवरवा निकरिस, आँख म आग कस लपट, देह आधा-आधा बदलत, आवाज गरज अउ हिनहिनाहट के मेल। "कोन आइस मोर इलाका म?" वो गरजिस। जवान मन कांपत रहिन, फेर हिम्मत जुटा के मंत्र जपना शुरू करिन। सांवरा भंवरवा तड़प-तड़प के चीखिस। आधा आवाज मनखे कस, आधा घोड़े कस। पूरा जंगल कांप गे। पेड़ टूट-टूट के गिर गे, बिजली गरज-गरज के चमकिस। आखिरी म सांवरा भंवरवा जोरदार चीख मारिस, "मोर आत्मा ला मुक्त कर दव," अउ धुआं बनके हवा म मिल गे। गांव वाले मन कहिन, "अब ओकर आत्मा शांति पा ले हवय।" फेर आज ले आज तक बूढ़ा मन कहिथें, अरे, रात के सन्नाटा म नदी किनारे टाप-टाप-टाप के आवाज गूंजथे। अउ कोनो मजाक म ओकर नाव लेथस, त सांवरा भंवरवा के परछाई ओकर पिछोरिया लग जाथे।